नमस्कार भैया, हम हैं कृष्णा निदर्दी। क्रांति म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी लाल रंग के बटन दबा के आ कोनो भी नोटिफिकेशन ना छूटे ये खातिर है घंटा का बटन जरूर दबाई। नमस्कार, प्रणाम। रे बबुआ, अरे घरवा केहू बा? आय घरवा केहू बा? तनी बोल देब मामा जी आइल बानी। अच्छा अच्छा ठीक बा। हाँ बोलो बोलो बाबू, बोलो जल्दी बोलो। भौजी भौजी बढ़िया से पैरान कहीं गिरे अरे देखो ना बने तो बताए तो सोना का गिर जाए ना तो रोज डाल अरे गरवा दे फिर काहे टेंशन ले भौजी अरे भैया फिर होइला कहत रह दिन भर घर में घुस रह का बोल खा सुनाला तो हइला दुका आय सुनाला तोरो कोनो बतिया का खुनाला कुछ खोना त दे का भाई दुआर पर तोरा आई के नहीं खे भइल का बा आय कहां कुछ धइल बा धइल थोड़े बा कुछ तू ही समझावे करे के का भइल बा? दुआर पर भीख मांगा एगो आइल बा। भीख मांगा आइल बा तो कुछ हां तो कुछ दे आ जाई ले जो दे दे कुछ आय कुछ दे दे खेत जाई अरे चाउ दे दिए ओकरा के चाउ चाय गेहूं दे दे हमार मतलब बा न हां कुछ दे आई। अरे चाउर दे ना चाउर दे ले जाके दे वो का कहता लू कहनी ह न डेहरी में से चाउर निकाल के इतना दी आई हरना ली आई दी इना आई पे तू लेबो दे पूछ जाई अगर सुना तो है दुका कहता लू कहनी ह न आय हरिया में देहरिया इशारा में ना चाउर करे बा पूछी न। ना आएगा ना पूछेगा करा इशारा से जा ले आओ निकाल के दे दो आय कहतनी न का बताओ तुम ना ये ना समझिएगा हो पठरू देखलू देहरिया में न गेहूं बहात निकाल के दी आई। पाठी लबर और तोरा दुया ना कुछ चुप रहो कहतानी न देहरिया में न का कुछ सहता नहीं जी हे का हमारे का उठा हमारे का बुरबा का और दे तोरो दिमाग चाट दी चली चली का हम कुछ बाटे का बा ना ना चली चली जो भाग चली हम चली कहां चल लेके दे दो चावल कहां बा कहतानी चली देतानी न तो दी आए। जा लेता दे नहीं दे का लेता नहीं कुछ तो नहीं खिलले हां अरे जो बाप रे। आगे आगे जो कहां खाएगा भाई तरे हमरा के जा चली कुछ दे चली दो। चली चली देतानी ए बहुत सुन के फिर मैं चली हम कहां कहतानी चली देतानी का लेता नहीं बिना मतलब का हमरा का बुरबा पना होला बाबू चल चली हम का चली ना चली कोई बात से कहतानी दिमाग खराब बा ओइ पर हमरा दिमाग चलते बदल बदल ली ले जाई दे दे का हाय ली आय हाय देखल बनी न दी आई हाई ले जाए भुजा बे ओ जी हाई चाउर भुजा बे कनु हैं खा मा दूरा पे की हुआइल बा? थूनी अरे दूरा पे की हुआइल बेटे दूरा पर आय दूरा पे की हुआइल बेटे। लुकाई बा के लुकाई बा कहां के लुकाई बा जी अरे हां हाय ले जाई दी आई आय ले आई हाय दी आई हाय हाथ में पकड़ ली गोनसारी में ओ जी भुजा भुजा। की हुआइल बा? कहां के लुकाई बा कहां है तो अतलाई का लुकाई ना का कहती रे बराबर तो बोले मानी हम नहीं कि औरी बा दूरा हमरा बराबर। तारा बराबर है ने के लेके आवे के बा आय ऐसे ऐसे बैठल दूरा पर के ओइठल में दादा कहां कुछ ओइठल ना समझा से ना दिमाग खराब हो गया हमारा। द्वारा पे की हुआइल बा?
के लुकाई बा? कि बैठल भाई पर अच्छा बैठे के बा। है रे मम्मी बैठी के ना कहनी दुआरे पर जाई कहनी उठ जाई। बाहर जाई बाहर दुआरे पर बुझे बुझे उन जाएगा बता जा तनी गोंथारी एबर न जोरी सानी खान जोरला। हां कहनी हो ना का? दुआरे पर केहू आइल बा। कहां के लुकाई बा झूठो के कहलू तू? दुआरे पर केहू आइल दुआरे पर जाई दिए हई का लिए के लुकाई बा लिए कहां के लुकाई बा हम ले आई का? दुआरे पर केहू आइल दी आई। होई हां दुका अपने ना कहत रहनी आज कि भीख मांगा आइल बाटे कुछ दो दी आई। दुका कहत रहनी है ना सहत रन चली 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 कहां बा? चली दुआरे पर चली चली धकियावत ये दुका चल कहत ये मोली मोली। हाय चलिए बताओ चल हाय चली कहां गोली को हाथ चली चली जाई जाई देख के का जाई देख के जाई धकिया के छोड़ दे। ये वही बेरा कहमी ये बार ले लइकवा ना आइल घरवा में का करो कटे हमरा बुझाते नहीं खे। देखो तनी और ही 5 मिनट देखो तनी। हां ई का हरे बाबू होई खाए के लिए ले खियाई दे बस बस बुझ गइल बानी। आय बुझले बानी तरह के हम का बुझ सुझले बनी का कुछ सुझले बनी बोले तनी। अरे तरह बुझाइल है ना हम मामा बोलले करे लगी मामा आइल बानी। ओहनी जा कोने दिख मांगा आई बनी अबे कोनी हो ए मर्दवा तो बड़ा नमूना आदमी बड़ा हो चूना खैनी खानी का तरह के बुझाता उल्टे बोले के पड़ी तब जाके तू सही घोल बोल लागता। अब उल्टा गइल बकरी चला ओकर बाद कहीं आइली आ जाई। अरे मर्दवा ई ना चाहिए जाके बोलो नु आय कि मामा आइल बनी गइल रन कोने भिख मांगा आइल बन त दे ललो चाउ फिर वो बतिया घटिया। अरे तू समझत नहीं बा जाके धीरे से बोलो कि मामा आइल बनी। ओही बार सब वे बतिया होता जे भिख मांगा आइल बन त लिए कह देनी हो। हे भगवान बहुत गांव घूमनी लेकिन इ नमूने लइका बा हम जाना तो नहीं हो वही बड़ा जोनू एकरा के कि 2 नंबर पाई लइका रे लमर रे जाके बोल ना बोल कि का जाके अब हम खोलिया बोली का बोले के बा? खोले के थोड़ा कहता नहीं जाके बोल कि मामा जी आइल बनी। केवड़िया खोलिए कनु कोनी भिख मांगा आइल बा। ओहो फिर उहे बतिया देखी ना महाराज का करी हम आय महाराज का आय कहीं रे होई ना चाहिए हमरा सुन आय हइले जो कहां जाके आई? अरे घरे धके आओ जहां से ले धके आओ अरे हां कहां धरे आ जाके धीरे से बोली है कि मामा जी आइल बनी। तो धीराई चल केवड़िया खोल के कॉलर में कि भिख मांगा जी आइल बनी। जो बाबू जो लेके जो लेके जो खाए के बा हई खो। अरे जहां से लेके लेके जो या धो दी है आ बोल दी नु कि मामा जी आइल बनी। पैजामा अरे भगवान आय बुझाता कि गांव में नमूने बा एगो अब एकरा के चूना चूना हम कोई ना खानी चुना ना नु रे चुना ना जाके घरवा में बोल दे कि मामा जी आइल बनी। का खोल दी? अरे खोले के नहीं कहत बुरबक ते जो ना बुलाओ ना जइबे बोले बे खाना खा ले बनी हम खाए कहां जाए को तो खो ना हम अरे फिर खो ना कहता बाप रे बाप ई त हमर माथा चार दी ते जो ना घरवा में बोल मामा जी आइल बनी। अबे नु कोनी भिख मांगा जी आइल बन तो चाउर ले कोनी रे हम चाउर लेबे नहीं खी आइल हम भेंट करे आइल बनी जो ना दे पर भेंट करे आइल बनी जो ना चप्पल उ नहीं की पहनले उ रस बना रे लइका बाटे रे दादा चप्पल अब लागल देखावे देखी ना माथा रे हम चप्पल ना नु रे हम भेंट करे आइल बनी जो ना बता दे जाके बोल देना रे हमरा भेंट करे के बा भेंटे नु देखी ना ठीक बा उ तनी सिउलर लन त हे चिकन हो गइल बा जो तोरा जन बुझाव ससुरा कर हम जो हम धरे के बा जो अब हम कुछ नहीं जानत हम तो परेशान हो गए तोरा मारे रे मैदान लागल बा त डिब्बा में पानी मंगाई तनी अबे हम मंगाओ तनी जो बोला लिया जो भैया रे जो भैया अरे बुझा बना बाबू करना सुनाला बुला पानी ले लो ये डिब्बा में तोरा मारे परेशान हम हो गए तोरा मारे परेशान हो गए जोर से मैदान लागल बा मंगाओ तनी अबे अच्छा जो हम मंगाओ त हम ही लगे चलिए हम अबे ले आओ जो
जातो जो- मैंने हम ले आओ तनी और साथे हम ए वो भी नहीं लाइली बहू का कहाँ रह गई ओए हाँ बोलो खाली है जे चल नहीं है जैसे बा गली अरे बुरबा की का होई रे का होई हमरा हाँ मैदान लगल बा हे भगवान हैं ए घरवा में केहू पूछना केहू बा पूछ घर में लैट्रिन में बनल है ना चल ले जाएगा बताओ ई तो हमरा के लइका परेशान करलस जब से आइल बनी तब से ई लइका हमरा के परेशान करलस तो मैदान में तो सब जात कर है रे ज्यादा करबे तो हम चल जाबो जल्ले कि ना हम अबे चल जा है ना गांव में कहां जब मैदान हो है ना कहां जगह बा हे भगवान रे घरवा में से बोला ना रे केहू के बोलइबे और का लेके आई पानी लेके आई बाल्टी में लेके आई ली ना मारे चल जा होने ना तो हम अब चल जा हमरा काम बा ए हमरा एकर जरूरत नहीं है हम सब फिट होके आइल बनी हिट हे भगवान के घरवा में बोलाओ ना रे केहू नहीं के घर में अरे कहाँ बन बोलाओ ना रे। अरे अरे मामा जी अरे भगिना भगिना अरे हमार तो दिमाग खराब कर दलस आए बुझाना क्या है काची तो बताओ ना 1 बजे मामा आज बड़े चुप रहना वो भिखो मांगे ना इले ले घर में मैदान लाओ ऊपर अरे भगिना 1 घंटा से हमरा के चटले बा अरे हम कहत नहीं करू गांव कोई हाल ओए। कोई हट ओ भिखिया मांगे ना ले नहीं पर चाउर ना ली है गेहूं मांगा हाँ करे लेकिन ना चिन्ह तो देख देख एक घंटा से हमार दिमाग खइला भाई 1 घंटा से दिमाग कहां घंटा बनी होय ए, रे ना चाहिए तो हो गई जोते जो भगिना किस टाइम तोरा मारे के हिट नहीं द्वार पर हिट का हिट देख देख देखो नहीं चिन्ह। देखो अब बतिया फिर ए ते मुंह बंद कर जो भाग ते मुंह बंद कर भाग यहाँ का भाग जो घरे जो का खू उनका बढ़िया देख रुको ना मैदान लागल बा जोर से ना मन बा अरे ना चाहिए बाबू हमरा ना चाहिए हेलो इधर तो तोरा डिसेंट्री भइल होते जो लेके जो डिसेंट्री? जो हो तोरा डिसेंट्री भइल जो सेंटरी का हो ओइ से कोई बहू का पागल दिमाग खराब कर दे का बबुआ ठीक बड़ा नु हां हां ठीक बड़ा नु चल, घर चल, सब ठीक बानू हाँ, घर चल चल, चल चल, हमार तो ई माने दिमागे आउट को देला भाई एक घंटा से बबुआ द्वार पर आके अरे गजब हलवा चल बाबू चल चल कौन भीख मांगा रो मैदान लागल भैया कहत है दुका हो पानी फिर तनी दे जाएगा क्या चल, दिमाग घर चल, का चल, चल। क्या बड़ू हो अरे मामा आज बड़े मामा का जी अरे अभी इधर कोई बार बहिरे दिमाग चाट देला यहाँ के चली उहा के त कहत नहीं जे दुकान भीख मांगा बताओ आएंगे कि हित पर के वही द्वार पर हां बताओ दिमाग चाट देले बाबा अरे सही रे बाबू हम का बोले हम तो 1 घंटा से जो होता नहीं तारा लोग इनके ठीक अरे, ठाक बोलो ना बबनी बढ़िया नहीं अरे हमार तो हो बहू का दिमाग चाट देले बा का हम कही अरे घरों में ना सुनाला के तू रहलू हो अरे उहा के बाप बतिए हो छोड़ी बाप। छोड़ी अब का कहे बहिरे बात अगर सुनैबे ना करला हाँ हम जानो तानी कि इने बात बाटे हम वही बेरा समझ गए कि बहिर बा जौन कहतानी एकरा उल्टा कर तके समझे में नहीं आवो का कहे दिमाग चाट देला जान जाई हाँ उ बोलही बा वैसन का कइल जा हाँ। हमहू उतना देर से चटैनी हां उ बात नहीं के समझो ओई बार सरोगे में चटले वाला अरे, हम जानता नहीं का का बताई। जानता नहीं हम तो भगना तरह के खोजतानी कि केने बाड़ो तू ओए ना सुनी हां गांव में बड़ा सन गांव में तो करके चिड़ावे से कुछ करे सा उ गरिया वाला वही यहां बोलत रही अब मजा वाला अब वो चलवे जे के में मजाक करे ओए पर अरे भैया ठीक का फेर आ गइले फिर आ गइल फिर हे काय का भीख मांगा लेके चले लो मैदान लागल रहेगा ओ होने देख बाबू का? देख उरे बोलस फिर रे ना मन भेलो तोरा बुझा ना कथा पड़ दे मेरी बार रे भीख मांगा ना रे मामा मामा जी मामा जी मामा जी तो हम आउ तो भीख मांगे कह दे फेर देख रे गोड़ लाग मामा जी के गोड़ लागल जला भीख मांगे गोड़ लगे तुम बुलवा का हुआ प्रणाम कर प्रणाम जल्दी गोड़ लागी गोड़ लाग जल्दी गोड़ लगवाओ तो खुश रहो बाबू खुश घुस रहो रहो कहां घुस रही रे घुसे के नहीं फिर हुआ बोलस नु हाय। रे घुसे के नहीं के एक घंटा से खुश रहो घंटा से आनंद रहो तू कहत रह घुस रहो बढ़िया रहो चाहे इलाहाबाद रहो बढ़िया से रहो हम हाय। तोर मामा न होई रे बाबू अरे मामा हमर मामा हैं मामा हमर मामा तोरा बाप रे सुनाला बुरबक हुआ भीख मांगा हुआ तो हम का मारे कह दे दूसरा घर जाए के ए भगिना ई दिमाग चाट दी भेंटो ना कर होगी ना क्या होगी ना हम तोरन जाए के मैदान होखे रे ना बुझाला भेंट कर चल बस समझाओ रे समझा भाग यहाँ से चल भगिनी से भेंटो ना ढंग से कर दी ले जो हो गलो होगी कहत देखा फिर वह बोलला सी
देख भगनी वही बड़ा से मैं तंग करके छोड़ देता बा जाए दिन का हाल बा बमनी ठीक ठाक बाड़े नु अच्छा सब बढ़िया बा सब केहू आनंद बा अशोक ठीक ठाक बाड़े नु हां बढ़िया अरे अशोक भगना के त चिंता हमरा रहेला आ तू ठीक बाड़ू नु अच्छा बहुत बढ़िया अशोक हां ठीक बा तब चल हमनी के चले के अरे रही खाना ना खा ली अरे ठीक बा धन्यवाद बा अरे अगर तुम्हें थी तनी पानी नहीं लिया कुछ अरे ना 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 बाबू पियनी है अब तो पियनी है इतना जल्दीबाजी में अरे बाबू मान ले कि रात हो जाई हमरा लौकी ना रतौदी होला हमरा अरे बाबू हमरा डर लागता फिर आ जाई त चार गो फेंक दिया फिर हमरा से उठी ना जान लो चल चल भिख मांगा के मत थोड़े नहीं करो मार का मारो मार दो नु मत मारा अशोक मत मारा अरे महाराज केहू के दिमाग मत मारा खराब मत मारा लइका है बेचारा अब नइखे दिनाई भइल बा हमार माथा चाट जाला दिनाई नहीं कर भइल भगना ए भगना बड़ा सुंदर बाटे मूल सुबह तर भिख मांगा के आशीर्वाद देता हमरा के लगा करो उखाड़ दे नहीं करता अरे मामा हमार मामा बार-बार कहा था गोड़ लाग मांगा नु ओए बेरे गोड़ का बोल गोड़ लागबे आशीर्वाद देती बढ़िया से रहो ठीक ठाक चप्पल मैंने तो बियाह होई रे बियाह लगा यहाँ ने थी कर प्रणाम कर रे तोर बियाह करा दे हम हमार बियाह होई हम लड़की होई सिंदूरदान होई हमार रे तोर ना होई जो ना लड़की देखल जाई बढ़िया सुंदर आया करे हम चल ले तो अब चले के तुम अशोक चल अरे रुकी ना रउन कहतन कि लौकी के तरकारी हम लिया हम भिख मांगा लौकी के तरकारी खिया ठीक हो अरे ना रे लौकी ना चाहिए अब हम जाता नहीं अपना घर है जान लो खाता नहीं चाट के धो दी रहता ये तो चाट के धो दी भाई ये तो इतना चटला अशोक कि हमरा के एकदम इतना चाट के खत्म कर दो हमरा के जाए दे बाबू ना तो हम दिन ए तो हमारे क्यों नहीं रही जी ना रही केहू कहीं का कहेगा यार हम नहीं कह रही और चुपचाप रही और मामा जी हई में ठीक बा एकदम साइलेंट रहो साइलेंट रही चुपचाप हां चुपचाप केहू आवला तो चुपचाप रहल जाला चुपचाप रहो चुपचाप तोरा कल जानत रे पथानी में रख दी हो या पोय पाए करत रही अपन जन बुझाई था और चर चर कइले रहता ए वही लायक बोल नहीं बाबू सो एकरा के वही ले के खाए देखो फिर खाए खाए के सुनाला एकरा होइले ना ए भूखड़ बकारी एकदम भी भूखड़ बाटे ऊ खर नहीं एकरा समझल खाना क्या क्या हो? कुछ हां खाना खाई के बाद खिया दे कहत नहीं खाए चल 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 हमने चल चल मिठाई खिया दी चल नहीं चल, नहीं रही बोलो। चांस हाय नमस्कार वीडियो कैसन लागल बताई लाइक कमेंट करी यहाँ के हमारे मामा श्री बन रही है भैया हिया के महाराज यार आ गए रो तो मान ली कि बानी जो हमनी के मेन परिवार के सदस्य बानी त यहाँ के बानी पूजा प्रिया तो यहाँ से दू शब्द बताई तो तनी नमस्कार ए हमनी की वीडियो अगर अच्छा लागल आपके तो ज्यादा से ज्यादा शेयर करी और ज्यादा से ज्यादा करी। लाइक करी और कमेंट करी हानु दू शब्द तनी रहुआ बताई तो फिर अगला वीडियो में आपसे जरूर मिलल जाई आ जरूर सेवा के मौका देम ताकि हमनी के रुआ के सेवा करी सन धन्यवाद नमस्कार प्रणाम नमस्कार